अउ संगवारी हो, मोर चैनल के नाम अतना दिन से सोनू एंड सोनू करके रहिस हे, त मैं आज मोर चैनल के नाम ला मैं चेंज करे हूँ संगवारी। पानी गिरत हे संगवारी हो, काकर काकर गांव में पानी गिरत हे, कमेंट करके बताहू संग। रोड, काबर के कुछ भी सब्जी नहीं है, तो सब्जी मतलब चिकन लाए बर। देखो मौसम, कइसे मौसम आहे, पूरा मौसम। तो संगवारी हो, ये दे आलू लेवत हन हमन ए जगह दुकान में, 2 किलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं अभी शुरू करत हूँ। और संगवारी हो, आज के मौसम देखो, सुबह से पानी गिरत हावे और एकदम धुंधला बरसत है संगवारी हो। और आज मिस्त्री मन तो काम करे बर नहीं है संगवारी हो, तो ऐसे मैं डेली व्लॉग बनात हवं। तो संगवारी हो, मोर डेली व्लॉग देखे बर रोज मतलब मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो। और संगवारी हो, मोर चैनल के नाम अतना दिन से सोनू एंड सोनू करके रहिस हे, तो मैं आज मोर चैनल के नाम ला मैं चेंज करे हूँ संगवारी हो, और मुकेश किरण करके रखे हूँ, मुकेश किरण सीजी व्लॉग करके। तो संगवारी हो, मोला भी सपोर्ट करो और मया दुलार बनाए रखो संगवारी हो। और आज तो कुछ काम नहीं होते संगवारी हो, और मैं ऐसी रोज डेली वीडियो बनाए के कोशिश करहूँ, व्लॉग मतलब डेली व्लॉग बनाए के कोशिश करहूँ। त मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो संगवारी हो और सपोर्ट करो। त बने रहो संगवारी हो व्लॉग में। मैं दिखात हूँ आज के मौसम ला, पूरा धुंधला बरसत हे और पानी गिरत हे और ठंड बहुत बढ़ गई है संगवारी हो। त मैं दिखात हूँ आप मन ला, और मैं बाहर से भी दिखाहूँ संगवारी हो कि कैसे बाहर साइड के जो काम होए ते और पानी गिरत हे ते। त देखो संगवारी हो, वीडियो ला बने रहो व्लॉग में हो। संगवारी हो, बाहरी साइड के हाल ला पूरा एक दे, पूरा पानी गिरत हे संगवारी हो, धुंधला बरसत हे, देखो ये दे पूरा ये दे, एती के काम जो होए रहिस ते संगवारी हो, देखो पानी गिरत हे त एकदम अस्त व्यस्त हावे पड़े हे संगवारी हो। और आज कुछ भी काम नहीं होते हो, लाइट भी नहीं है, मज़ा भी नहीं आते कुछ भी, और मोबाइल में चार्जिंग भी नहीं है संगवारी हो। तो ऐसी टाइम पास चलत हे हमन के, कुछ भी काम वाम नहीं है। खाना वाना खा डाले हन दोपहर के, और अभी टाइम होते संगवारी हो 4 बजत हे अभी शाम के। और देखो शाम के 4 बजे के मौसम ऐसा लगत हे कि सुबह है जैसे। तो चलो संगवारी हो, मैं जाता हूँ बाहर साइड ला, मैं दिखाता हूँ आप मन ला। पानी गिरत हे संगवारी हो, काकर काकर गांव में पानी गिरत हे, कमेंट करके बताहू संगवारी हो। देखो पानी गिरत हे। देखो संगवारी हो, पानी गिरत हे। आज के मौसम ला, बरसात के मौसम जैसे हो गया हावे। आज के मौसम हर पूरा धुंधला बरसत हे और पानी गिरत हे आज। तो देखो संगवारी हो, मोर पार्सल आ गे हे और मैं का पार्सल मंगवाए हूँ, तेला मैं वीडियो के लास्ट में दिखाहूँ। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। मैं नहीं मंगवाए हूँ, सोनू मंगवाए हे मोर लिए। तो मोर एड्रेस में भेजे संगवारी हो, काबर के पार्सल ह मोर लिए हे। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। अब मैं व्लॉग के लास्ट में दिखाहूँ कि सोनू मोर बर का पार्सल मंगाए हे तेला। तो संगवारी हो, ये ऐसे वाला पार्सल है, जेला खोल के तुरंत देखथे और खोल के तुरंत देखथे, तेकर बाद मतलब देथे। त डिलीवरी बॉय हर खोल के देखत हे संगवारी हो, तेकर बाद मोला ये पार्सल ह मिलही। तो संगवारी हो, शाम हो गए हे अउ हमन अभी जात हन रोड, काबर के कुछ भी सब्जी नहीं है, तो सब्जी मतलब चिकन लाए बर। कुछ भी सब्जी नहीं है संगवारी हो। तो आज मौसम भी मस्त है, एकदम धुंधला बरसत हे, तो हमन सोचत हन कि चिकन खाबो करके, तो हमन जात हन चिकन लाए बर संगवारी हो रोड। तो बने रहो व्लॉग में, मैं मिलता हूँ आप मन से आगे। पूरा धुंधला दिखत संगवारी हो, पूरा। अभी कै बजे हे बतात हूँ मैं आप मन ला, रुका, 5 बज के 52 मिनट होत हे। और देखा पूरा धुंधला धुंधला शाम के। त अभी जात हन हमन संगवारी हो, आधा तो रात हो जाही, मतलब आधा 40 मिनट तो लग ही जाही। त बने रहो व्लॉग में। देखो मौसम, कइसे मौसम आहे, पूरा मौसम धुंधला धुंधला वाला। तोर हाय कर दे इसे। थे ठीक है, लेकिन ए मौसम ला समझ नहीं आते गा। सुबह सुबह धुंधला बरसथे त समझ में आथे, पानी गिरे से दिन भर चल ठीक है। अभी शाम के कैसे इतने धुंधला बरसथे, ऐसे लागत है कि सुबह है। सुबह नो है संगवारी हो, शाम के 6 बजने वाला है अभी। हमन जात हन रोड चिकन लाए बर। चिकन लेबो मिलन? काबर के कुछ भी सब्जी नहीं संगवारी हो, आलू तक भी नहीं है। आलू भी लाबो, सोयाबीन के बड़ी भी लाबो। त चलो चलथन अब। अउ ज़्यादा वीडियो नहीं बनाओं संगवारी हो, काबर कि एकदम शाम हो गे हे, अच्छा क्लियर नहीं आ पाए वीडियो हर। त घर वापस आके मिलबो अब सीधा। अउ अगर टाइम मिलही, मतलब टाइम बोलथँव, मतलब बनात बनही व्लॉग त मैं बनाहूँ। त बने रहो संगवारी हो। संगवारी हो, ये दे आलू लेवत हन हमन ए जगह दुकान में, 2 किलो। दुकान वाला है नहीं, ओती हे। दिही ना झिल्ली। तो संगवारी हो, अभी हो गे हे सुबह, अउ कल हमन गे रहे हन शाम के दुकान रोड, और चिकन लाए गे रहे हन संगवारी हो, और आलू और कुछ कुछ और, काबर कि कुछ भी सब्जी नहीं रहिस त। संगवारी हो, आत ले एकदम रात हो गे रहिस, मतलब 6:30 से ऊपर हो गे रहिस हे। और घर आएन त लाइट नहीं रहिस संगवारी हो, इसलिए मैं कल कोई भी वीडियो नहीं बनाए रहे हूँ। तो मैं अभी सुबह सुबह वीडियो बनात हूँ संगवारी हो किचन में आके। और कल जो पार्सल आए रहिस संगवारी हो मोर ब्लूटूथ, तेला मैं अभी दिखात हूँ। ओकर बाद मैं ना ये वाला व्लॉग ले यहीं पे ख़त्म करिहूँ, फिर दूसरा व्लॉग शुरू करिहूँ संगवारी हो। आज हमन रूम के साफ सफाई करबो, ते वाले व्लॉग ले मैं शुरू करिहूँ। त मैं अभी ब्लूटूथ दिखात हूँ संगवारी हो बैक कैमरा से। तो देखो संगवारी हो, एला ना सोनू हर ऑर्डर करे रहिस हे ऑनलाइन फ्लिपकार्ट से। एदे वन प्लस के हरे संगवारी हो, एदे फ्लिपकार्ट से ऑर्डर करे रहिस हे, उल्टा है, एदे फ्लिपकार्ट से। त ओकर खड्डा संगवारी हो निकाल डाले हूँ, मैं रात के यूज़ करे रहे हूँ, अच्छा चलत हे संगवारी हो। वन प्लस के हरे, सोनू बोलिस हे कि जल्दी से नहीं बिगड़े करके। एदे देखो संगवारी हो, एदे वन प्लस के हरे, एदे फोकस नहीं होत हे ना। वन प्लस के हरे संगवारी हो। त एला कल पार्सल वाला ला के दिस हावे। त चलो संगवारी हो, वीडियो ल यहीं पे ख़त्म करथन और दूसरा वीडियो शुरू करथन। त मिलबो संगवारी हो दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर वीडियो पसंद आही त लाइक जरूर कर दिहा, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो, और मया दुलार बनाए रखिहा। त बाय बाय संगवारी हो।